દેશની દીકરીઓ વિવિધ ક્ષેત્રોમાં પોતાનું નામ અને દેશનું નામ રોશન કરવામાં પુરુષોથી કદમથી કદમ મેળવી આગળ વધી રહી છે ત્યારે મહિલા સશક્તિકરણ અને મહિલા જાગૃતિનો મુખ્ય હેતુ ગુજરાતના સુરત અને વડોદરા શહેરની તેર કન્યાકુમારીથી દિલ્હી સુધીની સાયકલ યાત્રા કરી રહી છે જેઓ અમદાવાદ એનસીસી હેડક્વાર્ટર પહોંચી હતી તેમનું ભવ્ય સ્વાગત કરવામાં આવ્યું હતું એનસીસી કેડરમાં જોડાયેલી તેર કોલેજ ગુજરાતની દીકરીઓ આઠ ડિસેમ્બરના રોજ સાયકલ યાત્રા શરૂ કરી હતી તેઓ અત્યાર સુધી ચોવીસ કિલોમીટરનું અંતર કાપી ચુકી છે અને રોજનું અંદાજે સો કિલોમીટર ઉપરનું અંતર કાપે છે એકવીસ જાન્યુઆરીના રોજ 3225 હજાર બસો અંતર પૂરું કરતા આ સાયકલ યાત્રા દિલ્હી પહોંચશે જ્યાં સત્યાવીસમી એ ભારતના પ્રધાનમંત્રી નરેન્દ્રભાઈ મોદી તેમની આ યાત્રાનું ફ્લેગ ઇન કરશે તે પહેલા 8મી જાન્યુઆરીએ આ દિકરીઓ ગુજરાતના રાજ્યપાલ આચાર્ય દેવરાજી સાથે રાજભવનમાં મુલાકાત કરશે તેમજ રાજ્યના મુખ્યમંત્રી ભૂપેન્દ્ર પટેલને પણ મળશે અને મુખ્યમંત્રી તેમને આગળની યાત્રા માટે ફ્લેગ ઓફ કરાવશે આ પ્રસંગે એનસીસી ગુજરાત દીવ અને દમણના એડીજી મેજર જનરલ શામુંગજી ને ગાર્ડ ઓફ

आजादी के पहले पिछहत्तर वर्षों में चुनौतीपूर्ण कार्य करते हुए हमारा देश एक आर्थिक शक्ति और जिम्मेदार राष्ट्र के रूप में उभर के आया है समाज का एक वर्ग महिलाओं के योगदान को स्वीकार नहीं करता परंतु सच्चाई तो यह है कि देश की तरक्की में महिलाएं भी बराबर की भागीदार बनी है इसका प्रमाण हाल ही में लॉन्च हुए चंद्रयान थ्री और हाल ही में संपन्न हुए एशियन गेम में देखा गया है एनसीसी महिला सशक्तिकरण के लिए एक महत्वपूर्ण संस्था है महिला शक्ति का अभेद्य सफर नाम की यह रैली बत्तीस दिन में तीन किलोमीटर का सफर तय कर रही है 8 दिसंबर 2023 को कन्याकुमारी से फ्लैग ऑफ हुई यह रैली दिल्ली में माननीय प्रधानमंत्री जी द्वारा फ्लैग इन की जाएगी 32 दिन में तीन दो किलोमीटर का सफर तय कर रही है लगभग प्रतिदिन 108 किलोमीटर का सफर तय करते हुए हम तमिलनाडु केरला कर्नाटका गोवा और महाराष्ट्र से होते हुए 31 दिसंबर 2023 को गुजरात में प्रवेश हुए छब्बीस तारीख को अब दिल्ली हाँ इक्कीस हाँ, जनवरी हाँ, दो हजार चौबीस को हम दिल्ली में प्रवेश कर चुके होंगे खास करके बात की जाए तो गुजरात की कितनी लड़के हैं और क्या सोच के आपको ये दिमाग में ख्याल आया और आपने शुरुआत की हाँ। जी सर हम तेरह ही तेरह गर्ल्स कैडेट हैं और तेरह ही तेरह हम गुजरात से हैं और या, इसका मोटो है सर महिला शक्ति का अभेद्य सफर मतलब कि हम प्रूफ कर रहे हैं कि लड़कियां बहुत सब कुछ कर सकती हैं लड़कियां कम नहीं है मतलब किसी से और अभेद्य सफर मतलब कुछ भी हो जाए हमने रुकना नहीं है हमने चले ही चलना है खास करके बात की जाए तो पूरे दिन के दौरान कितना आपका सफर रहता है और किस तरह आप वर्कआउट करते हैं हाँ जी सर हमारी सबसे अब तक की सबसे लंबी राइड हुई थी एक किलोमीटर वन जो बेलगावी टू सॉरी बंबोली टू बेलगावी थी जिसमें चढ़ाई भी थी तो कितना अंतर आप कंटिन्यू दिन कंप्लीट सर हंड्रेड प्लस डेली हो जाता है जी न्यूज साथी संजीव राजपूत साथी हनी शेख अहमदाबाद